सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली हिंसा में अबले 42 अदमी के मौत हो गेलक हे। कुल 123 गो एफआईआर दर्ज करल गेलक हे। अबले 630 अदमी के गिरफ्तार भी कैल गेल हे। बाकि ताहिर हुसैन अब भी पुलिस के गिरफ्त से बाहरे हथ। हिंसा वाला क्षेत्र में पुलिस के जवान दिन-रात गश्त कर रहलन हे। एसएन श्रीवास्तव के दिल्ली पुलिस कमिश्नर के अतिरिक्त प्रभार देल गेल हे। एसएन श्रीवास्तव जम्मू कश्मीर में ऑल आउट ऑपरेशन के हिस्सा हलन। अमित शाह कल 1 मार्च के कोलकाता में सीएए के समर्थन में एगो रैली करतन, जेकर टीएमसी और लेफ्ट पार्टी विरोध कर रहलन हे। कल भुवनेश्वर में गृह मंत्री अमित शाह, पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी, बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार और उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक एक टेबुल पर बैठ के डिनर कैलन। कन्हैया कुमार पर अब देशद्रोह के मुकदमा चलावे के रास्ता साफ हो गया है। 1 मार्च के अयोध्या में मंदिर निर्माण के तारीख घोषित कैल जा सका है। मंदिर निर्माण समिति के अध्यक्ष नृपेंद्र मिश्र उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी से कल भेंट कैलन। हरियाणा के मुख्यमंत्री बजट पेश करे लेल पहिल बेर सूटकेस के जगह पर हाथ में टैबलेट लेके सदन में उपस्थित होलन। महाराष्ट्र के स्कूल कॉलेज में मुसलमान सभे लेल 5% सीट आरक्षित कर देवल गेल। मुकेश अंबानी के बिजनेस लीडर अवार्ड से सम्मानित कैल गेल। ई अवसर पर वित्त मंत्री भी मंच पर उपस्थित हलन। श्रीनगर में सूफी सम्मेलन के आयोजन करल गेल। उत्तर प्रदेश के होमगार्ड सभे के देल जात इंसास राइफल। 1 अप्रैल से मोबाइल बिल में हो सका है 7 गुना इजाफा। कोरोना के चलते दुनिया भर के शेयर बाजार में गिरावट के माहौल है। भुवनेश्वर में आयोजित पूर्वी क्षेत्रीय परिषद के बैठक में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार उठौलन बिहार के विशेष राज्य के दर्जा देवे के मामला। रूस के साइबेरिया में बर्फ जमल झील पर एगो पायलट अपन छोटहन विमान उतारल और फिर विमान के उड़ा भी लेलक। बगदाद में कोरोना वायरस के चलते स्कूल कॉलेज 10 दिन लेल बंद कर देवल गेल है। दोहा में आयोजित अमेरिका तालिबान के बीच एगो समझौता होयत। ब्राजील के समुंदर में कार्गो जहाज डूब गेल, जेकरा से तेल के रिसाव शुरू हो गेलक है। चीन में कोरोना वायरस से अबले 2800 आदमी के मौत हो गेलक। पिछल का 24 घंटा में 44 आदमी के मौत होल। चीन में कुल 89,000 लोग कोरोना वायरस से प्रभावित हत। एगो अनुमान के मुताबिक दुनिया के 48 देश में कोरोना वायरस पहुंच चुकल है। म्यांमार के राष्ट्रपति you mint बोध गया पहुंच के महाबोधि मंदिर में पूजा अर्चना कैलन। ऊ 2 दिन बोध गया में ठहरतन। चंडी प्रखंड के रुखाई गांव में तालाब खोदाई में भेटाए खंडित करिया मूर्ति, पुरान देवाल और मृद भांड। प्रमंडल स्तरीय फूल फल सब्जी प्रदर्शनी के आयोजन आज से गया म्यूजियम में कैल जाए, जेकर उद्घाटन बिहार के कृषि मंत्री प्रेम कुमार करतन। और अब कुछ खेल के समाचार। भारत न्यूजीलैंड के बीच दोसरका टेस्ट आज से शुरू होयल। वर्षा के कारण मैच देरी से शुरू होयल। टी20 महिला विश्व कप में आज भारत के मुकाबला श्रीलंका से होयल। भारत पहले ही सेमीफाइनल में पहुंच चुकल है। दुबई में खेलल जाए एशियाई कप, जेकरा में भारत पाकिस्तान के बीच महामुकाबला होवे के आसार है। और जहां तक मौसम के सवाल है, एक बार फिर से उत्तर भारत के पहाड़ पर बर्फबारी होयल है, जेकरा चलते कनकन्नी बढ़ गलक है। कनकन्नी रात के और रह सका है। और चली चली अपने सभे के भूलेटन काका के राम राम।